नहीं पड़े बहिनी, नहीं तो मैं दे देती। अरे खरीदी रहे तो बात मत करे ला, 20 रुपया के माल लेते, 70 रुपया में बेचत, हमन नहीं जादा हन का, कितना बेचत भैया? तेल ला? हमन तो लेच दी हमन जाना मना, तो इसे बात करत हाँ ना। चल वापस कर नरियर। भैया ले लो भैया, ए वाले ला रख लो भैया, ए वाले 20 रुपया में रख लो भैया। अरे नहीं लेना है ना, चल। रख लो बहिनी, रख लो भैया। पूनम। हाँ जी, आ गे जी। हाँ। बैठ जी, मैं पानी लेके आवत हूँ ना। ले जी, पानी पी ले। हाँ, ले। अउ कैसे जी, आज साइकिल में नहीं लेके आएस? साइकिल खराब हवय, जानत हस तो। और ना दे सामान ला भी ना, 5000 उधारी लेके ना लाने हवं। उधारी ल चुकाए के बाद नया साइकिल लहूँ तो साइकिल में लानहूँ। त तैं रोज रोज कैसे अइसने लानबे जी, बता ना। कुछ तो करे लगही, ऐसे भी तो जानत हवस किराया के रूम में रहिथन हमन ह। अउ सुन ना जी, हाँ। एक बार ना घर कोती भी जाके पता कर लेबे, अउ कुछ सामान उमान थोड़ी ना, जानत तो हस टूट गे हवय, त सब सामान ला अभी तक लानेच नहीं हे। हाँ। ये ठीक है ना? हाँ दीदी, नारियल लेहू का? हाँ, 20 रुपया हरे, नारियल ले लो ना। फूल भी, हाँ, फूल भी हवे साथ में। भैया, आप मन ले लो नारियल। हाँ दीदी, आओ ना दीदी, चप्पल यही करा रख दो, नारियल ले जाओ। हाँ दीदी, 20 रुपया, 20 रुपया, हाँ। भैया, नारियल ले लो ना, नारियल ले लो भैया। चल बे, छोटे मोटे दुकान में नहीं लेन, साले गरीब ही देखत नहीं है सेत्ता। भैया, यही कना गाड़ी वाड़ी ले रख दो, नारियल 20 रुपया हरे, ले जाओ। दिखत हस एला। इखर अउ कुछ काम नहीं रहे ना, लेकिन भौजी बढ़िया दिखत निपोर, है ना? हाँ, चल, चल, चल भाई के बड़े दुकान में ले लेते हैं। अरे बड़े दुकान में लेबो। हे भगवान, आज पहली दिन दुकान ला खोले हंव, अच्छा से ग्राहक आतिस। अउ फागुओ स्कूल गे हवय, आही खोजही फेर ओहा। सुन ना भैया, जूता चप्पल साफ करवा ला ना। जल्दी करना। हाँ, हाँ। होगी सेवा। हेलो फ्रेंड्स, आज मैं अद्भुत लाइसेंस प्राप्त प्लेटफॉर्म फोराबेट के बारे में बात करना चाहता हूँ। फोराबेट ने आईपीएल के दौरान एक टूर्नामेंट आयोजन किया था। उच्चतम पुरस्कार BMW Z4 था, जिसे विजेता घोषित किया गया था। समाग सिकंदर के साथ वीडियो में ऐसा किया था। फोराबेट ने वास्तव में विजेता को BMW दी, जिससे पता चलता है कि इस पर भरोसा किया जा सकता है। इसीलिए मैं और मेरा दोस्त एविएटर गेम केवल फोराबेट पर ही खेलते हैं। अब मैं तुम्हें दिखाऊंगा कि मैं कैसा करता हूँ। ऐप पर रजिस्टर करते ही आपको पहले जमा राशि पर 30,000 तक 200% बोनस मिलेगा। सर्वोत्तम फोराबेट प्लेटफॉर्म के लिए आप सभी को शुभकामनाएं। तैं कैसे करथस साहब? पालिश करना बे, साफ कर। करना। हाँ, ले। अच्छा से पालिश कर। हाँ। हाँ, थोड़ा एती ला, एती ला। ये दे, हुला। चल, चली। बढ़िया करी। चली। और पैसा साहब? पैसा? हाँ। का पैसा बे? जूता साफ करवा तेकर। जूता साफ करे के पैसा लेबे? हाँ। कै पैसा होगे? 20 रुपये होइसे। साले 20 रुपये लेबे हमर तीरा। दे 10, दे दे ला। चल। चल। सुन ना साहब, गरीब के हक ला मत छीना गा, 20 रुपये होइस तेला 20 साले 10 रुपये दे दे तेनो सवरा, समझ गे? दे दे साहब। दे दे साहब। एक तो अरे कैसे पहली बार धंधा खोले हूँ साहब, दे दे। हट। अरे कैसे होगे? एक बार। ले, पैसा मांगबे हमर तीरा। साले। त मैं अपन दू कौड़ी का औकात नहीं, होशियारी मारत हस तैं ह। त मैं अपन मेहनत के मांगत हूँ साहब, दे दे ना। जहाँ पैसा वाला देखे नहीं, पैर ला पकड़ही, बुझबे? दे दे साहब। समझ में नहीं आत तोला। चल, चल। तैं कइसे रोवत हस गा? कुछ नहीं बेटा। अउ दाई ओती नरियर बेचत हे, अउ तैं ए मेर हस, मैं ए मेर हंव। त तैं काबर ए मेर हस? जा घर म रहिबे। स्कूल ले आगे हस ना? हाँ। अब खाना खाए हस? हाँ। हाँ, जा घर म रहिबे, ए मेर मत आबे तैं, जा। हे भगवान, अभी तक ले तो ओतके कन नारियल बचे हे, बेचायो नहीं, दिखतो नहीं, सब ओती लेबो, ओती लेबो कहिके चल देथे। कइसे करहूँ आज अतेक कन बस बेचाए जाहूँ त वो उदास हो जही देख के। वो दे आथे, मैं पकड़ के रहूँ। हाँ भैया, नारियल ले लो भैया। ए वाले 30 रुपए। नहीं लेना है, कतना वाला है? ए 30 रुपए हरे भैया, 70 रुपए वाले भी है, 50 रुपए वाले भी है। ले लेथन, देख लेथन, पूछ लेथन। नहीं है, गाड़ी ला। बड़े वाला दुकान है, वो दे, वो मेर लेबो। ना। तो हम नहीं लेवन तो। भैया, एक ना गाड़ी ला रख लो, चप्पल को सब रख लो। देख लेना। नहीं लेना है ना। चल। ए कतना वाले? ए 30 रुपए वाले हरे बहिनी। 30 रुपए वाले। एम का का है? सिंगार के हवे? हाँ, 70 रुपए वाले में पूरा श्रृंगार के हवे। 70 रुपए वाले दिखा तो। हाँ, दिखात हूँ ना। ए दे, एमा पूरा श्रृंगार के हवे, ये दे। अउ फूल हवे? फूल, मैं हाँ अभी डाल दूँ तुरंत फूल। ये वाला ला दे दो बहिनी। हाँ, यही वाला दे दे, लेकिन एला ना 20 लगाबे त लूहूँ। खरीदी रेट नहीं पड़े बहिनी, नहीं तो मैं दे देती हूँ। अरे, खरीदी रेट ला बात मत करे ला, 20 रुपया के माल ला 70 रुपया में बेचत हस, हमन नहीं जादा हन का, कइतना बेचत भैया? तेल ला? हमन तो लेच दी हमन जना मना, तो इसे बात करत हाँ ना। चल वापस कर नरियल भैया, ले लो भैया, ए वाले ला रख लो भैया, ए वाले 20 रुपया में रख लो भैया। अरे नहीं लेना है ना, चल। रख लो बहिनी, रख लो भैया। ए वो, चल, भीख मांगी जइसे मत ए करत रह पीछू। चल जी, आगे हम लेबो। ओकर ले अच्छा भीख मांग ले। एगो नरियर दे भैया। ले तो चुस्का लगा दो। ठीक से लगाबे। हाँ। भैया, भैया सुन ना भैया, पैसा ला भुला गेस भैया देहे बर। पैसा तो अभी दिहों तोला। ना भैया, नहीं दिए हस। 100 के नोट दिहों तोला। नहीं भैया, पैसा नहीं दिए हस, भुला। अभी 100 के नोट दिहों ते मोला ऐसे ठीक से लगाना का। ठीक से लगाथों ना। नहीं भैया, पैसा ते नहीं दिए हस। अभी मैं 100 के नोट दे के आए हूँ। ते पैसा ला भुला गेस भैया, नहीं दिए हस। 100 के नोट दिहों ते मोला चोरहा समझे का? ऐसे बात नहीं है भैया, इसमें मैंने चोरी है दिखा। लेना जल्दी करना। हाँ, करत हूँ। करत का चार करना, करना जल्दी यार। रुक ना भैया, एक कन, एक कन, एक कन बचे हवय। ए तो भैया हो गए। ले, ले कर जल्दी। हाँ, हाँ। ले ठीक है। ए का काम करत हस तैं? हमन दुनों झन नारियल भी तो बेच सकत रहेन ना। अरे तो एक काम ला दोनों कोई करबो तो कहाँ ले आमदनी आही? दोनों काम ला करबो कहत हस जी। तैं ऐसे काम करत हस, सब दिन तो धुतकार धुतकार के जात हे पैसा बर भी। कुछ नहीं होएगा, माता रानी की कृपा होही तो धंधा पानी भी अच्छा चली जान डली। नहीं तो ये काम ला मत कर, हमन दुनों झन नारियल बेचबो। ए मिन्ना सब नारियल बेचइया बहुत झन हवय, वैसे भी सब दर्शन करे ला आथे, ओकर जूता चप्पल ला साफ करत हंव तो कुछ गलत काम नहीं करत हंव, सब उमन माता रानी के दर्शन करे ला जात हवय। फिर भी जी, उमन कैसे धुतकारत हे तोला, मोला बिल्कुल सहन नहीं होय सब चीज हे। तैं अउ कुछ कर ले, खा ले, अच्छा जी। नहीं गा, कुछ नहीं होएगा, ये भी काम छोटे नो है, समझ गई। तैं सोच लिए है, सब ठीक है। ले जाते हैं, मैं ही काम में करूँ। आओ दीदी, हाँ, नारियल ले लो आप। हरि ओम, हरि ओम। 20 रुपए दीदी, 20 रुपए। हरि ओम। ए, तोर ठेला ल ए मेर कोन लगाय ल कहिस हवय? ना। मंदिर के सामने मा। नहीं भैया, ये कना मतलब सब कोती दुकान लगी थी कना। ए, तो उमन लगाए हे, तैं काबर लगाए हस ए मेर? तुरंत हटा, नहीं फेंकवा दहूँ ठेला ला। नहीं, नहीं, मोर पति आही, फिर हमन हटा देबो भैया। तो तुरंत हटा, नहीं फेंकवा दहूँ, मैं आदमी बुलाऊँ। वो साइड में लगवा। मैं तुरंत लगवा देहूँ, तुरंत। मैं अकेले नहीं कर सकूँ, मोर पति आही, फिर मैं कर लूँ। हाँ, तुरंत हटवा और एक ठो नारियल दे मोला। सिर्फ नारियल बस भैया? पूरा सवांगा दे। हाँ। ए भैया। चल ठीक है, ले जात हँव मैं। भैया, पैसा ओखर। एखर पैसा? का चीज के? अरे, सब कोई लगाए हे ए मेर दुकान, महाराज ला नहीं दे सकत हव। देख भैया, हमन लागा बोड़ी में पूरा दुकान ला लगाए हवन, कम से कम तैं ऐसे पूरा पैसा नहीं, खरीदी रेट ला दे दे कम से कम। एखर पैसा नहीं है पैसा, ए, ओला तीर में जल्दी लगा, नहीं तो मैं फेंकवा दहूँ। भी चाहस का जी? हाँ। आज के दिन कैसे रहिस था जी? सब कुछ ठीक ठाक रहिस ना? हाँ, ठीक ठाक रहिस। अब पहली दिन के तो जानत हस ना। हाँ, वो दिन के तो हमरो मन के पूरा, वो का ना, पूरा बेकार गिस हे सब झिन। आज करके चार दिन हो गए ऐसे भी। अब त ठीक कमाई होइस ना अब? हाँ, पहली ले अच्छा होवत हवय, माता रानी की कृपा से। हाँ जी। और हाँ, ये ले आज के। आज के हरे? हाँ। महूँ लेके आत हूँ, ठीक, मैं वो कना रखे हूँ। माता रानी ऐसने कृपा बनाए रखबे। ए ले जी। अतना हरे ना, त रखे रही ना, मोला काबर देथस? अउ हाँ, वो साइकिल ला पहली बनवा ले रहितेस, तहूँ सामान ला रोज ऐसने उठा उठा के लेके जाथस। हाँ, ले मैं बनवा लेहूँ। के बोरी नारियल बचिस हे? 10 बोरी रहिस हवय। अभी तो पूरा नौ बोरी बचे हे, एक बोरी बस बिके हवय। ओहू म के आधा झिन बिना पैसा दे ही नारियल लेके चले गे हे। हाँ। हाँ। ले, कुछु नहीं होय ना। अउ तैं हा उपास हस ना? उपास हूँ, कुछु नहीं होय। अरे, कल पंचमी हे, त जाबो बोलत हँव दर्शन करे बर। दर्शन करे चल देबो, लेकिन वो जो 5000 तैं लागत ले हस, ओला कैसे देबो, एला तो सोच। ये पैसा 5000 भी नहीं है। ओकर टेंशन मत ले गा, माता रानी की कृपा होही ना, तो सब कुछ हो जाही ठीक। ले चल, ठीक है। हाँ। हाथ मुँह धो, मैं चाय वाय बना के सुबह जल्दी उठ जाबे, ठीक है? कल मंदिर जाना है। हाँ। ले तैं हा हाथ मुँह धो, मैं हा चाय बना के लेके आत हूँ। दुर्गा दाई वो, महामाई वो। आज पूनम फिकुमन के परीक्षा लेना हे। तैं हा आबे वो बघवा म सवार होके। तैं हा आबे वो बघवा म सवार होके। दुर्गा दाई वो, महामाई। जय माता रानी। ए बहिनी, मैं दो पारा खरा, मोला एकदम इमरजेंसी दे दे पैसा मोला। नहीं, बहुत झन कन मांग रहे बहिनी, दे दे बहिनी, तोकन बहुत रिक्वेस्ट करत हन, दे दे। नहीं बहिनी, हाथ मत जोड़। कतना पैसा के जरूरत हवे? 2000 दे दे बहिनी। जी सुन तो। हाँ जी। हाँ, का हो? 2000 के बहुत ज्यादा जरूरत हे बोलत हे दीदी हा, यही पास वाले मोहल्ला के हरव कहत हवे। हाँ। ककरो तबीयत बहुत ज्यादा खराब हे। लेकिन 1000 नारियल वाले दुकान के हवे, तैं हा 1000 वो तड़ी मोला दे रहेस, तेने मैं तो दे दिए रहेंव। अउ रखेस का? रखे बर तो रखे हूँ, लेकिन घर के किराया भी देना रहिस हे। कोई बात नहीं जी, हमर से ज्यादा जरूरत हे बहिनी ला हवे। ले, ठीक है। चल दे दे। हाँ, दे दे। अरे, यही पास रहिस ना जी अभी? अभी तो रहिस हवय। हमर मन के बात ला थोड़ी न सुन डरिस। जा जी गली कोती देख के आबे, वो पैसा ला दे देबे, बहुत जरूरत रहिस हे ओला। हाँ। हाँ, ठीक है ना? दुर्गा दाई वो, महामाई वो। दुर्गा दाई वो, महामाई वो। तैं हा आबे वो बघवा म सवार होके। तैं हा आबे वो बघवा म सवार होके। दुर्गा दाई वो, महामाई वो। दुर्गा दाई वो, महामाई वो। तैं हा आ रुका, रुका, तुमन का आए हो? माता रानी। चप्पल जूता के काम करइया तुमन ह दर्शन करे आए हो, ओखर से मंदिर अशुद्ध हो जाए। का काम करत हो ना का काम, गोड़ हाथ धोए हो तुमन ह? इही सो नारियल चढ़ा लो, इही सो दर्शन कर लो, अउ मंदिर म जाहा त अशुद्ध हो जाए। नहीं महाराज जी, जावन दे के उपास हो, जब तक दर्शन नहीं करी तब तक थोड़ी ना उपास तोड़ी। अरे तुमन जाहा त मंदिर अशुद्ध हो जाए, इही सो नारियल चढ़ा लो अउ ए सो ऊपर मत जाहू, ठीक है? मैं जात हूँ। नौ दिन नौ रूप हे माता, दुर्गा तोला मनावँव वो। आके तोर मंदिर मा दाई, उठ बेटी, तुंहर भक्ति से मैं प्रसन्न हूँ। महामाया दाई की जय। तुंहर भक्ति से मैं प्रसन्न हूँ, तुंहर कल्याण हो। चला महाराज, चला। ए महाराज, माता हे का रे? हाँ। अरे, जय माता रानी। जय माता रानी। जय महामाया दाई की जय। हे महामाया दाई, मैं तो पाखंडी भक्त हूँ, फेंकू पूनम ह सही भक्त हे। मैं उमन ला मंदिर ला जाए बर मना करे हूँ, मोला क्षमा कर देबे माता रानी। हे माता रानी, महामाया दाई की जय। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, नवरात्रि के आप जम्मो झन ला हमर पूरा टीम की ओर से गाड़ा गाड़ा बधाई।